साल में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिकबर सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। ॻाई नवाई अदियूं आरी चन जे कंहिं पर कुही लंघिया जबल झाझाई जेकस वाझाई हाणे मरंदसि हुतल हलण सहा न होत जो वञण मुंहुं न वस अलाह आरी चन जे गोली मिड़ेस घस पिरी पहवार तूं पुॼां ॾूंगरिया मूं ॾस अखियुनि जी आरस मुंद जिहाई जोड़ की मूंखे जिन्ही मारियो उन की गॼिया से तन में ताक़त नाह का अदा ईअं री सूर सल तिम ते जेलां ॻाल्हि ॻरी थिए मूंखे जिनी मारियो सुञातम सेई पुन्हूं पेकान पुछंदिया बुलनि तां ॿेई वञूं वेई थी वेहेणी सजणी परतो पुन्हूं जो सहाई सिया मुंहुं ॾेई मूं आणियो रंगार रंगीरा पिरीं ॾींदा पा पोइ रंगींदा रंग में पर तो पुन्हूं जो रंगियाऊं राहत भायाऊं ॾींहं भवारियूं साजन लाइ सिहत मुठी मुसीबत आरी जाम जी रे क़रीबन कुवत कयो वेठी वर चुरां इन अज़ाबान अघी मादर छो न मरां अदियूं जो न अव्हां सो मां सर सरतियूं अदियूं अघी आहियां पिरी पुॼाणा से कोहारा कीअं विया साजन सियाणा जे ससुई सेबाण सी वञी केच करारिया हक़ीक़त हिन हाल जी जे ज़ाहिर करियां ज़री लॻे माठ मोरउनि खे ॾूंगर पवन ॾरी वञण वण ॿरी ओभर उभरी कीन की हक़ीक़त हिन हाल जी जे ज़ाहिर करियां ज़िबान लॻे माठ मरोअनि खे रसी सोर शुबान टाकर टकी कान जबल सभु जली वञनि सारियां थी सबील पर तफ़सीरूं पाण ॾे मतां मूंखे छॾी आरी जाम असबल वर वल्हन जा वसियल रस रहबर राह में सरतियूं सोरातन जे कोह थियूं पत्थर पमन घाव न लॻन घट जूं रिया मां थियूं रोवन चेतारियूं न चवन पार मुंहिंजे पिरीअ तां